तो का हाल बा भइले सबके बजा दिला बाजा हमरे नाम वीआईपी राजा और जे हमके सब्सक्राइब कर लो के माने ने अपना जान से भी ज्यादा। तो भाई लोग देखलिए भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के अरे हाँ पुष्पा 2 फिल्म में गाना आवे जा रहल बा। अरे हाँ जौन गाना के टाइटल बा रंगदारी झुकी ना। अरे हाँ अल्लू अर्जुन के फिल्म में पुष्पा 2 में खेसारी लाल यादव गाना गइल बाड़न रंगदारी झुकी ना। अरे हाँ भाई लोग ये वाला गाना कब तक ले आवता काना चैनल पर आवता पूरा फुल जानकारी मिली तो लोग के इ वाला वीडियो में। तो लोग इ वाला वीडियो के शुरू से लेके लास्ट तक देखल। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब करने लगे तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई लोग देखल भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के ये वाला गाना तो लोग बता दी कि हाँ रंगदारी झुकी ना काना टाइप के होखेला। तो भाई लोग देखल कितना आमदी बा जौन मतलब गाना गावेला तो खाली हिंदी में गा देवेला, लेकिन भाई लोग ये वाला जौन गाना बा रंगदारी झुकी ना तो हिंदी भोजपुरी दोनों में बा। अरे हिंदी में बा भोजपुरी में भी बा। ये वाला गाना में खेसारी लाल यादव भोजपुरी के क्रिएटर मतलब भोजपुरी के नाम कइले बाड़न और भोजपुरी गाना गइले बाड़न में और भोजपुरी में गइले बाड़न और हिंदी में गइले बाड़न। कितना गर्व की बात बा कि खेसारी लाल यादव पर। बाकी तो लोग बता दी कि हाँ रंगदारी झुकी ना कब तक ले गाना आवे वाला बा। तब भाई लोग देखल बहुत जल्दी ये वाला गाना के पोस्टर एंड ट्रेलर रिलीज करल जाई। अरे हाँ कवना चैनल पर रिलीज करल जाई तो हाँ टी सीरीज। अरे हाँ इंडिया का नंबर 1 चैनल, भारत के पूरा नंबर 1 चैनल पर टी सीरीज पर ये वाला गाना के रिलीज करल जाई। तो लोग के का लागत है कि एक दिन में ये वाला गाना 10 मिलियन जाई कि ना जाई। तो भाई लोग देखल रंगदारी झुकी ना सबसे पहले तो लोग बता दी कि क्या सच में वाला बा। तो भाई लोग देखल ये वाला जौन गाना बा तो सच में नहीं किया वाला बा। काहे कि लोग पोस्टर बना देता और भाई लोग गाना छोड़ देता, मतलब वीडियो बना के छोड़ देता कि ये गाना आवे वाला बा। लेकिन भाई लोग सब झूठ बा। तो लोग ये सब चक्कर में मत पड़, गाना नहीं किया वाला खेसारी लाल यादव के ना तो आवे वाला रही तो पूरा तहलका मच गई। बाकी पुष्पा 2 ट्रेलर तो लोग देखल बाड़न, देखे लागल बा कमेंट करके जरूर बताइए। आका खेसारी लाल यादव मतलब बॉलीवुड में गाना गावस हिंदी और भोजपुरी में, तो लोग ये भी कमेंट करके बता दिलन कि कुछ कोशिश करल जा। तो चल यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद। बाकी लाइक सब्सक्राइब शेयर कर दिलन।